अच्छा तो बतावल जाओ केकरा बियाह के मुहूर्त निकाले के बा? पूरा गांव का पंडित जी। हाँ। मालूम नहीं खे रौरा, हमारा घर में एगो हमार पोतवे न कुंवार बा। लड़किया कौन बिया? हमार पोती आरती। हाँ? पूरा गांव के मालूम बा पंडित जी। और फिर पूछतानी ए जी, कुंडलिया में जोन दोसवा रो है ओकर निदान हो गई? अरे वो तो कबे हो गई। वो तो हमारा पोतावा के करम कहीं आकि मंदिरे में एगो लड़की मिल गई, बियाह हो गई, मरियो गई। मरियो गई? ये कैसे संभव बा? ऐसे तो कोनो जोगे नहीं खे। हम तो सब झूठ बोलले बने। अरे का भाई? ना ना, जोन होता तो अच्छे होता है। हाँ तो पंडित जी, ये मंगल काम के मंगल कइये दिहल जाओ। परसों के दिन बड़ा अच्छा बा, वही के उतारी। हाँ ठीक। अरे अब का भइल देवता? लाग गइल। का लाग गइल? मैदान लाग गइल। एगो बात समझ में नहीं खे आवत कि बियाहो भइल मरियो हर गइल, ये कैसे संभव हो सकेला? ना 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 ना, अब तो हमारा बियाह के मुहूर्त निकाले के पड़ी ना। एकर मतलब ई भइल कि अगर एकनी के दोनों के शादी हो जाई तो मजनू के बर्बादी और ई हम ना होके देव। हाँ, अब दिमाग लगावे के पड़ी और ई डेट बढ़ावे के पड़ी। ए पंडित जी, ई बियाहवा के मुहूर्त 6 दिन बाद के निकाली ना। हाँ। ना ना, काहे 6 दिन बाद के निकाली हो? ना हो सकेला। ना हो सकेला। अच्छा। ना हो सकेला। तनी सोची, सोचला से तो सब कुछ हो जाला। ना हो सकेला। फिर से सोची। अरे हम कहत नहीं ना हो सकेला। तनी फिर से सोची ना। अरे हम तो कहत नहीं कि ना हो सकेला नु हो। फिर सोची। ना हो सकेला। अच्छा तो फाइनली सोचिए ली। जब तू कहत आड़ो तो हो सकेला। हो सकेला। ए जी, हमरा लगे बियाह के डेट बढ़ावे के तो कारण बा, लेकिन कृष्णा लगे कौन कारण हो सकेला? एकर मतलब उ लड़की जिंदा बा। अरे सरात में कच्चा पूरी खिया देले रहला सन, ऐसे पेट में डायरेक्ट हो गइल बा। अच्छा दे रउआ दे। हाय ली रउआ दे ले। 13 चौके 78, 13 चौके 52। एगो बात कही रहुआ से। हाँ बोली। आज से 6 दिन के बाद बड़ा बढ़िया दिन बा, बड़ा शुभ मुहूर्त बा। अरे तो हम का अंग्रेजी में कहतानी, परसों के दिन बहुत बढ़िया बा, अब परसों के दिन उतारी। अरे मतवा यह बात तो रहुआ ना बुझे, अब यह कुले कुंडली के बात हो। अरे माई, पंडित जी के जब उचित लागता तबे न कहताड़े। ठीक बा, का हो दुल्हन? हाँ हाँ। पंडित जी रउआ दिन उतारी। कहाँ रे, कहाँ जाता रे? दादी ऑफिस जाता है दादी, ऑफिस। हाँ, नया नौकरी लगल है का? हाँ दादी, हम घूमे गए लनी है ना, तो दीपकवा का मैडम बेटा गई हमके, और वो हमारे इंटरव्यू लेके ना दादी बहुत बढ़िया नौकरी दे दिली हमके। अच्छा। हाँ। ए दुल्हन, अरे तनी दही चीनी ले आवा हो। ए गोपाल, अरे जल्दी आवा हो, जल्दी। का भइल माई? अरे दुल्हन, कहाँ बाड़ू हो? अरे तनी दही चीनी ले आवो। अरे दही चीनी के का करबो माई? अरे ए बाबू, नइखा जानत? हे हमरा गदाहवा पोता के नु आज नौकरी लग गइल बा। बाबूजी नौकरी लग गई। बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। वाह बेटा, तू तो कमाल कर दिला। माई ए बाबू, आज पहला दिन है, सबके गोड़ छुआ। गोड़ तो छुआई के पड़ी। खुश रहो, खुश रहो। बाबूजी खुश रहो बेटा। ए दुल्हन, अरे तू दही खियावा, मुंह मीठा करावा, जतरा बनावा, पहला दिन है। ला बेटा।
बढ़िया बा। हम चला तानी लेट होता है ना। हाँ हाँ जा। हमार गोड़ा के छुई रे, हमार गोड़वा। गोड़ तो छुआई के पड़ी का। दादी अब हम चला तानी लेट होता है ना। अब का भगवान करे जौना काम खातिर ते जाता रे नु, हाँ। वो काम में दिन दुनी रात चौगुनी तरक्की होके हमरा बाबू ना मतलब हाँ हाँ ली ना। रुक, कहाँ रे? दादी ऑफिस ऑफिस जाता नहीं। ऑफिस? अरे आग लगो तोरा ऑफिस में। चूल्हा में जाऊ तो नौकर। अरे जौना लड़का के काल बियाह बा, आज लगन चुमावल जाता, वो लड़का बाहर कैसे जाई रे? आज से तो नौकरी कल बंद। दादी पैसा कमा अरे हम अपन पैसा दे, हम अपना पेंशन से तोर खर्चा चलाई, समझ ले। आज से तू बाहर ना जाइबे। तू लोगन उठाओ तो धोती, एकरा के लेके जा लोगन तो ऊपर ले जो जाता नहीं। जल्दी जो चला। हैला धोती पहन के आवा। हेलो कहाँ पानी? बेटा भोरे भोरे का घट गई जे ते घर से बाहर निकल गई ले? माई हम एक्सरसाइज करेल बनी व्यायाम। अच्छा व्यायाम करे गई बड़ा। हाँ। का हो 8 बजे ले टंगड़ी छितार के सूते वाला आदमी आज भोरे व्यायाम करता। हम सब बुझतानी आज घरे जब चूतरे पर 4 डंडा गिरी नु तब ते भूत ऐसन बके लगबे। ला इ त लफंगवा भागा बुझाता, फोन में काट दे।